इहो ठीक है भइल बा ना हो। ते राजेश भैया पनिया नुकसान ना नु करी हो धानवा के नुकसान ना कर लिया खादन मार दो। अच्छा घाम एक दो दिन चटकार निकली तो सब सूख जाई ना हो। सब सूख जाई धूप ज्यादा होई तो सूखे के डर बा। राजेश भैया कहीं कहीं झखाड़ बा कहीं कहीं हल्का कम बा काहे हो। अरे पागल रोपनी भइल बा त गबड़ा देला बड़ा कहीं 2 रुपए बड़ा से कहीं अधिक रुपए बड़ा से। हमरा बुझाइल कि दहा भ नानू गइल मरते इतना बाढ़ थोड़े आवता कि दहा जा ना पनिया तनी ढेर हो गइल ह बरखवा के से बुझाइल ह ऐसा ना ना ऐसन बात नहीं। ए खरिया ना बनल का राजेश भैया कोनो त चले घरे बहुत काम बाटे चल तनी रुक। का हाल बा विवेक। ठीक बा। ए केने से हो। ए नहीं घूमत रहा तनी। अच्छा हेलो बे खाने खाइबे मतलब छोट लेके आए 11 तरह मजाक नहीं करे ट्राई करी। ए ई ना कहीं हम खाए पड़ देखी आओ जल्दी। का हो गइल बा भाई। ए मर्दे देखो ना बार बार काहे गड़िए बंद हो जाता है पता ना का हो गइल बा। ए भाई तनी गड़िया ढकेल दे बोलो तो चालू हो जाई। ए ते में कौन भारी बात बाहू। ए राजेश भैया चल के गड़िया ढकेल दिया। विवेक आओ ना तनी ढकेल दिया। चलो चलो मदद कर दिया। आओ आओ क्लच ले ले ठीक बा आ गियर लगा ली चली। अरे बाप इतने में हाफे लगल लो। ए मर्द तनी बढ़िया से ढकल लो औरी जोर से औरी जोर से औरी जोर से। अरे रे साला जोर से ढकलो सा ना। मुंह कता कतर लो तनी जोर से ढकल लो। साला गोड़ियो ढकलवाता गाड़ियों देता हो राजेश भैया। हां अबे देला सरकारी में अब फुसुर फुसुर का कइले बड़ लो जल्दी ढकल लो। ए महाराज अब रउआ से चालू ना हो ये काम करी रउआ हाफ गोल बनी है खड़ा रही हम स्टार्ट कर तनी होइलो ढकली लो आ स्टार्ट हो जाई तो रउआ के दे दिए गाड़ी ठीक बा। ठीक बा ठीक आई राजेश भैया। हां विवेक हाँ। ठीक से ढकल के बा। सब ठीक से। हां अरे खड़ा रहिए जी के ठीक बा हम के स्टार्ट कर लिया होते। चल ढके चालू हो गई चालू हो गई। अरे वाह गाड़ी तो चालू कर देला सर अब जाए में दिक्कत ना हुई। ए पप्पू हाँ? आओ तेरे गाड़ी दे दूं कर गाड़ी दिया इतना ढकल वहीले बड़े सारा गोरियो लहू बटे बैठा है भागल जा तुरंत बैठा आज ना दिया गाड़ी उनका के बैठा जा। बाय बाय। आई बाप साला हमर गोड़ियो लगलो सर। अरे तो रे बुझाता साला गोड़ियो नहीं है यही से गोड़िया लेके भाग रहा सर।